सलंगे। तोर बुढ़वा ढलंगे। अ ददा हर के दार चौर। कतक मानो देवर ससुर। अ ददा हर के दार चौर। कतक मानो देवर ससुर। पाटी तने हे। तोर दीदी भांटो बने हे। आजकल के दिन में। कोलिहा पादे बिल में। बैठ! ए दिमाग के गरीब, अक्कल का दुश्मन। ओरे सीसी के नाड़ा, चड्डी के ढक्कन। बैठ! उल्लू का पट्ठा। घुघुआ के बच्चा। सूरा का औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पीला। मुर्गा के अंडा। Shut up! ते सटक। सटक कहने वाले नहीं सटका, ऐसे खड़े रहेगा। सटक, ये सुखा भी में सटक दे रे। मैं तोला वइसे नहीं कहत हों मोर बाबू। कैसे कहत हो भौजी? ए, मैं तोर भौजी हों? मैं तोर बाबू हों। मैं तोला वइसे नहीं कहत हों रे मोर छोटे भाई। कैसे कहत हस बड़े दाई? ए, मैं तोर बड़े दाई हों? क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। कतका ऊंचा मोर छोटे भाई? छेरी पूछी। ए! मैं तोर नजर में कैसे दिखत हों? पाछू कर। वाह, सही खाए तो उसने दिखत हस गा। कैसे दिखत हों? मैं तोला अतका दिन नियज महाराज परगट देखे हों रे। कैसे दिखत? मोर आगू में पाछू करके खड़े हस ना, त तोर पाछू डाहर ले कैसे दिखत हे? कैसे दिखत? मैं कहत हों, हमर घर के रागे का। ए! मैं तोर घर वाली जेवरहिन हों। तो उसने तो दिखत हे जी। उल्टा सीधा बोलबे ना, चमड़ी खींच के रख दूं। ए, तोर पापड़ चमड़ी खींच के रखबे मत, एक टुकड़ा देबे। काला? वो चमड़ी ला। का करबे? तोर दाई बर चप्पल बना देबे। ए! हाँ, तो भगवान के बनाए चमड़ा खींचे फोकट बने हे। चमड़ा ला खींच के राख दूं कहा थे। कान पकड़ करके बाहर कर दूंगा। तेरे को 10 पैसा दूंगा। काबर? कान पकड़ के बाहर दे, गोडो गोडो गोटी में छटके हे, गड़त हे। इंदल, हैं? ते मोर बात ला समझत नहीं। ए, तोर बाप ला तो काली समझे हों रे। कैसे समझे? ए, दुलार के बाप समझहूं के गांव वाला कुकरी खोजे नहीं पाए तो कुकुर पिला ल मार के समझे रे। भाई! अब समझे तो होगा। कुकुर पिला वाला? हाँ, अब कैसे समझबे? छोटे नदी कहीं का। हाँ। ए, छोटे नदी। हाँ। एला सियानहा मन कथे। हाँ। छोटे नदी खल बहुराई। हाँ। अउ गहिर उछल के मालूम न पाई। छोटे हल्का नदी अउ। अच्छा, कौन नदी हे? बड़े नदी। ए, देखो का लहरा मारत हे, बड़े नदी, गजरा फेंकत हे। कौन बड़े नदी रे? महानदी। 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 थू नदी। ए, बड़े नदी कैसे रद्दी नदी हे? बड़खा नरवा होले का त रद्दी नरवा हे। कैसे रद्दी नरवा हे? देख भैया, छोटे से नाला, एक सरोवर पानी हे, तहाँ खटप डप डप बहा के जतकी रद्दी रथे साफ। अब बड़खा नरवा 15 दिन के झड़ी में बहाही, साला साल भर हो जाता बरसा नहीं करे, त कब 15 दिन के झड़ी होही त नदी बहाही तो रद्दी साफ होही, हैं? जब भी जाबे महानदी में रद्दी पड़े हे, बोहाय ले तो। अउ छोटे नरवा, एक सरोवर हे त खटप डप डप बहा के रद्दी साफ, रद्दी नरवा। ए, बड़े आदमी के सामने बात करने वाले। कौन आदमी हे? बड़े आदमी। हाँ? ए, देखो का बड़े आदमी कठिन हे? अब मैं कह दूं तो इंदल कहा तो कह, देखा कठिन ला। हाँ। ओए! आ तो। तोर मन के बड़े आदमी बने कि दू चार आदमी तोला बनाइन हे? मैं मोर मन से बड़े आदमी बने हूँ। आ, तोर मन के बने तो का जानबे बड़े आदमी होथे कैसे, बड़े आदमी कठिन कैसे रथे? अरे पगला, सीना तान के बड़े आदमी ऐसे चलत रही तो 10 आदमी पीछे लौट के देख के कही वो जात हे बड़े आदमी। अते बड़े आदमी हैं? इसने बड़े आदमी थे इसने, हैं? इसने रेंगथे, इसने रेंगथे बड़े आदमी, हैं? ये दे, ऐसे रेंगथे। ते बड़े आदमी नो हो। अउ ते बड़े आदमी कठिन ला जाने नहीं हस। तोर कठिन हे, का कठिन हे जानथस? का कठिन हे? कुकरी के पिला नान नान चिया। कैसे? दाई माई मन सबेरे घर लीपथे, कोंजी में पानी बांच जाय ले अंगना मढ़ा देथे। सबेरे कुकरी ले जाथे, जतका चिया ला पानी पिया बर कोंजी में ले जाथे। पानी पियत पियत देखो चिया डूब जाथे त घर वाले का कही, ये साले कुकरी सब चिया ला डूबा डूबा के मार दे कही। अब वो कोंजी भीतर ले चिया ला निकाल के बेरा उते घाम में मढ़ा देथे। तो सफा चिया के डेना भीज जा रथे, तो ठंडा में चिया किसे करे? बस दोनों डेना ला फरिया दे रही, इसे करके, ऐसे करके। ते वो चिया के कटे ला मन के सीखे हे। अब बड़े आदमी, ऐसे बड़े आदमी थे। तोला का होथे? ए, ते सोनी पाए। तोला का होथे? ए, काली गांव पर छट्ठी में गे रहेन, ते कहाँ गे रहे? अरे, का होइस? ए, तू पड़वा पिला होई। ए! आदमी ला कोई पड़वा पिला होई? आदमी ला का होई? हैं? आदमी ला का होई रे? मैं तोला का कह के समझाऊं इंदल? अतका दिन सोनी पा डोकरी। ए! मैं तोर डोकरी हूँ। हाँ, डोकरी नो, छोकरी हे। इंदल। हैं? चल हाथ जोड़ ले। सुलेसन लान दे। काय में जुड़ी? सुलेसन में नहीं मोर बाप। काय में जुड़ी बेटा? ए! मैं तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख अभी बाप कैसे बेटा के भे करत। ते कैसे आदमी से यार? मैं तो बुटरू आदमी हूँ यार। ईमान से मैं मर गया हूँ का, मैं मर गया हूँ का, मैं मर गया हूँ का? चलो का माटी देबो का? ए, कोन ला माटी देबे? ते मर के ढाबे गिरा। अरे भगवान के नाम से हाथ जोड़ ले। ओ भगवान के नाम से। भगवान के नाम से। नाम से भगवान। कहाँ जुड़त हे? भगवान। कहाँ रे? ए, भगवान करे। भगवान। जुड़त हे? नहीं जुड़त। नहीं जुड़त हे। नहीं जुड़त हे। भगवान, कहाँ देख, जुड़त? ए देख, मोर जुड़ गे। तोर जुड़ गे? मोर जुड़ गे। देखा, हट। छुच्छा ला जुड़ गे, मसक के धर दिस हे अउ जुड़ गे। हमन झन जुड़ गे। इंदल, हैं? मैं जैसे बोलहूँ वैसे बोलबे। जिसने कबे तिसने। हाँ भाई। हाँ, चल। ए, ए! पहले मोला बोलन दे ना जी। पहले मोला बोलन दे ना जी। मैं अभी बोले नहीं हूँ। मैं अभी बोले नहीं हूँ। ए, ए। तोर दिमाग तो खराब तोर दिमाग तो खराब नहीं होइसे। पागल पागल उगल तो नहीं होता। ए! ए! मार दंव का रे? मार दंव का रे? हो गे? हो गे? अभी बोलेच नहीं हो। नहीं बोले हस। कहाँ बोले हंव? अई बोलत हस तिहर का हे? तोला सावधान कहत हंव। अते तो मैं जिसने कहूँ तो कबे के मैं सुरु करत हंव। अभी चुप। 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 हाँ, चुप। चुप रे, चुप। चुप। हे। नहीं बोलस? ये पागल हो गिस का गा? अब बोलत हन त चुपे रह। आ चुप रह त नहीं बोलस। कत्ते बार बोलों? अभी। हाँ, चल बोलहूँ, चल। हे। मैं बोलों? सुते रहा। खटिया कसा दे। क्या सुनबे? फट से बोलना है। अब पूछा था, बोलबो का के? हे। नहीं ये। ए दीवाना। काय जवानी? काला नहीं हे कहत? अब काला हे कहत हे? इंदल। आय? गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो तोर दाई वही। ए, जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। इंदल। ओए। भगवान आकाश में नहीं है। पताल में नहीं है। पताल में नहीं है। भाटा में नहीं है। ए, मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। पुरी में नहीं है। एरसा में नहीं है। ए, जगन्नाथपुरी में भी नहीं है। हिरवापुर में भी नहीं है। जहाँ जब्बे, जब्बे। जहाँ ओकर नाम लेबे, लेबे। उ जगह भगवान आ जाथे। ओला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जब्बे वहाँ जाथे, लेकिन ते अभी कहा हे करत हस। अउ देखे नहीं दिखी तो नहीं है कहा। तोर आँखी में नहीं दिखी? नहीं दिखी। मैं भगवान ला बुलात हूँ। बुलात हस? हाँ, बुला। आ जा, जा। इतने फुटका टीपा, आ ये भालू कोन हो क्या? ए पागल। काय भैया? काला जा कहत हस? ते काला कहत हस? मैं भगवान ला बुलात हूँ। कैसे? हे भगवान। ओए। ए! भगवान हस? कबे तो नहीं होबो। हे भगवान। हे भगवान। तैं इहाँ आ। तैं इहाँ आ। अउ आके एक मुठा खा। खा, खा। मैं खाना पीना के बात करत हूँ। बलाबे तला भूख मारबे यार। वैसे नहीं हो इंदल। कैसे? हे भगवान। हे भगवान। तैं इहाँ आ। तैं इहाँ आ। अउ आके स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बरी बनाबो। काला? रखिया ला। अतक बड़ स्टेज के रक्षा करो अबे, दू खाड़ी उली धनी पूरे रे। स्टेज के मदद कर। स्टेज के मदद कर, दोनों झन नहीं सकत हे। ए, सहायता कर। सहायता कर, खूंटा धसकत हे। ईमान से मैं तोर दे के हार गए। रख 5 रुपया। काबर? तोला 5 रुपया दे के झंडी में खेलबे के मुन्नी में काबर खेले? अउ हार जाबे तो मोर पैसा कोन दिही? इंदल। हैं? चल एती आजा। हाँ? ये पाँव में मारे जल में छोड़े। हैं? पाँव में मारे जल में छोड़े। अउ तोड़े तेहर बढ़िया जी। लाख मारे एक बाँची, तब तोला कहिथे संवरिया जी। ये गलत बात है। कैसे भाई? देख कथन यार, गलत बात नहीं होना कि गलत कर सकते हैं। अरे सही बात है। आदमी अउ आदमी हाथ में मारही, पाँव में मारही। अरे पाँव में मारे जाथे। हाँ? एला तैं नहीं समझे? नहीं। ये बलि राजा के बात है। हैं? बलि राजा। हाँ, कैसे? हमर बेलडीह के बलि ला नहीं कहत हूँ। हाँ, बेलडीह के बलि नो है। साउंड वाला बलि। हाँ। ओला नहीं कहत हूँ। हाँ। जो बलि राजा रहिस, बहुत बड़े दानी राजा है। हाँ। तो भगवान कहिस, अरे बलि राजा तो बहुत बड़े दानी राजा है। हाँ। मैं ओकर यहाँ पहुँचता हूँ। हाँ। ऐसे कहिके ब्राह्मण रूप लेकर के पहुंचिस। हाँ, काबर? दान मांगे बर। तो ओला अतकी कमे रहिस, संसार में ओला कुछ नहीं मिलत रहिस। अरे भाई। जो दान मांगन गिस। अरे भगवान आजमाना चाहत हे। आजमाना चाहत हे। आजमाइस ओला बलि राजा ला, तो कतका बड़ा दानी राजा है कहिके। हाँ। तो मैं बलि राजा ला दान मांगिस, हाँ। तो बलि राजा ठीक है, मैं दे बर तैयार हूँ, तीन बार सत करिस, तीन बार सत करिस भगवान। अब कौन सा दान मांगो तो मांगो कहिस। हाँ। तो बलि राजा ला कौन सा दान मांगे रहिस जानथस? कौन मांगे रहिस? तीन पाँव की जमीन मांगिस। तीन पाँव के जमीन? तीन पाँव की जमीन। हाँ। तो ठीक है महाराज, मैं दे बर तैयार हूँ। वो तीन पाव के जमीन तो ओकर मुहटा में खतम हो जाही रे। वइसे नहीं हे, वइसे पाव नहीं होय भैया। हाँ, हाँ। जब हाँ कह दिस ना, हाँ। तो भगवान, वो तो तीनों पुर के मालिक हे। हाँ, हाँ। एक पाँव धरती में रखिस। हाँ। जितना भी धरती हे, मंच लोक, हाँ। एक पाँव हर पूरा दबा गे, पूरा चपा गे। एक पाँव में? एक पाँव में पूरा बंद होके धरती के, अउ जगह नहीं, कोई कर चांटी रेंगे के जगह। हाँ। एक पाँव आकाश में दिस। हाँ। भगवान, वो आकाश भी पूरा दबा गे। वहाँ भी जगह नहीं। वहाँ भी जगह नहीं हे। हाँ। एक पाँव नाभि कमल से निकालिस। हाँ। और एकर बर जगह दे कहिस। हाँ। तो ओही समय जगह कहाँ पाही बलि राजा? हाँ। तो मोर सिर में रखो कहिस। हाँ। तो ओही समय बलि राजा ला भगवान पाँव में मारे रहिस। हाँ। पाँव में चापे रहिस तो वो पताल लोक भास गे बलि राजा। हाँ। ओला के पाँव में मारे, जल में छोड़े। जल में छोड़े मतलब? गज ग्रह लड़े जल भीतर। लड़े जल भीतर। लड़ते लड़ते गज हार गए। हाथी होय ले का करबे, अपन जगह में अपन राजा। बस मंगर के देखे हाथी हार गए। हाँ। तो ओही समय भगवान आ करके ओमन ला छुड़ा दे रहिस। हाँ। लड़ते लड़ते गज हार गए। पाँव में मारे, जल में छोड़े। तोड़े ते बढ़िया जी। अब काला तोड़िस? रावण के सोना सोना के लंका ला तोड़ दे रहिस। हाँ। ओही ला कहे तोड़े ते बढ़िया जी। लाख मारे एक बाँचे। एक बाँचे। लाख सेना ला मार करके हाँ। जो भविखन हे ना, हाँ। अब भविखन ला बचा रहिस भैया। हाँ, हाँ। अब तोला कहिथे संवरिया जी। हाँ, अब ये का? इही जगह के बात इंदल। हाँ, हाँ। अब तोर डहर ले एक ठे छोटे से होन दे। मोला होन दो। हाँ भाई चल। ले हो जा, होथे। टाइम होथे, जल्दी हमला नकल दिखाना हे। होथे। काहर धरती में नहीं रेंगे दुलार। अच्छा, अच्छा। काहर धरती में नहीं रेंगे। नहीं रेंगे। अउ काहर कुछु ला नहीं डराए जी। डराए जी। काहर छेतका करे रथे, त काकर आँखी बटराए जी। इंदल, ते गलत काम, गलत बात बोलत हस। कैसे? ये पथरापाली गांव ला हमन कभी नहीं आए रहेन। हाँ। आज पहली बार आए हन। हाँ तो? चार के सामने में अगर बैठ देबे तो? उल्टी कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो? झूठी होना चाहिए। देख तो यहाँ कतका दर्शक बैठे हैं। हाँ, बहुत बैठे हैं। लेकिन गलत बात करत हस। कैसे गलत बात? काहर धरती में नहीं रेंगे संगी। मैं तो नहीं देखे हूँ संगी। इंदल, ये संसार में हाँ। 56 कोटि जीव हे। जीव हे। चांटी से लेकर के हाथी, घोड़ा, तोर हवाई जहाज भी धरती में रेंगथे। रेंगथे। ओकर बाद उड़ियाथे। उड़ियाथे। लेकिन का हर धरती में नहीं रेंगे तेला, ते बता भाई। का हर नहीं रेंगे? का जानवर हर धरती में नहीं रेंगे तेला बता। अरे पगला, आज तक मैं छोटे से लेकर नौजवान हो गए, नौजवान होके डोकरा हो गए, आज तक मैं नहीं देखे ओला भुइयां में रेंगत। ये का चीज हे? ए, नहीं जाना? हाँ। गिधली, गिधली। गिधली? वो करिया करिया रुख में झूले रथे रे। अच्छा, अच्छा। झूले रथे नहीं? हैं? वो झूल के जाई, झपट के बिही ला धरे, झूली झूल के खा दी, अपन जगह में जाके फिर झूल जाथे। कि वो भुइयां में रेंगथे ते देखे? नहीं, नहीं, मैं भी कभू नहीं देखे हूँ। मैं तो नहीं देखे हूँ। सही बात। ये गिधली चिरई के रेंगब मैं हूँ नहीं देखे हूँ। वो भुइयां में नहीं रेंगे। वो तो बन गे। हाँ। अउ काहर कुछु ला डराए। वो कुछु ला नहीं डराए। अच्छा। कुछु ला नहीं डराए। बंदूक ला भी। काल ला नहीं डराए। बघवा ला भी। वो पिस्तौल ला नहीं डराए। ये का चीज हे? ओला नहीं जाने? घोंघी। घोंघी? हाँ, मेछा ला निकाल के चरत रही, ओला बंदूक ला देखाबे त डराही वो हर। चरतेच रही। अउ काहर छेतका करे रहिथे? ओकर पूरा खानदान छेतका हे, माँ छेतका, बेटा छेतका, बहिनी छेतका, भाई छेतका, छोटे छोटे लइका मन भी छेतका। सुते रहे ले भी? छेतका। बैठे ले भी? छेतका। ये का चीज हे? ओला नहीं जाने? हाँ। बनिया, बनिया। बनिया? देख तो, उड़ियात रही ले छेतका, वो बारी में बैठे रही छेतका, बनिया सकलथे, छेतकाच हे। सही बात। अउ काकर आँखी बटराए? ओला नहीं जाने। देख इंदल। हैं? जतका बैठे हे ना, हाँ। जतका हमर दई ददा, हाँ। सबके आँखी बटराए हे। सबके बटराए हे। लेकिन मर जाए के बाद मुंदा जाथे। आँखी बंद। वो मर जाए ले भी बटराए रथे। ये का चीज हे? ओला नहीं जाने? हाँ। मछरी। मछरी? कैसे? मछरी ला झोल के, झोल झोल के मार के ले आन। पथरा में रगड़ रगड़ के धो दे। मसाला मिर्चा में भूंज बघार के खाए बर दिए माली में, तले देखबे आँखी बटराए। ओकर मुंदाथे, वो मर जाए ले भी बटराए रथे। शाबाश। ए, साग भात खतम हो गे, चाहा पानी मिलही आज। इंदल। हैं? चल तो रे रेंगनी पोई, तोरो अंग लगते छोटे तो होन दे, छोटे कुन गांजा हे हर, नान कुन एक ठे गांजा रथे, वो गांजा हे, तोरो डाल लगते होन दे छोटे से। चल। लइका बोजे एती तेती। कैसे, कैसे? लइका बोजे एती तेती। देखा के। लइका बोजे एती तेती। एती तेती। अउ बुढ़वा बइठ के लगाए जी। लगाए जी। जवान बोजे हर्रस ले। अच्छा, अच्छा। तब भर्रस ले जाके समाए जी। ए! रात रे अर्जुन, ते शायरी कहथस कि खूंटा गड़ियाथस? हाँ, खूंटा गड़ियाथन, जा, दौरी ला मांग के आनबे। कइसे करबे? कोदो मिसबो। कोदो मिसबो। लइका बोजे एती तेती। अउ बुढ़वा बइठ के लगाए जी। जवान बोजे हर्रस ले। भर्रस ले जाके। साले उल्टा सीधा बकत हस रे, साले बके बर आए हस रे। कइसे बकत हंव? ये सब कोई तोर बर नाराज होथे, गुस्सा होथे। काबर? तोर शायरी ला नहीं समझिन तेने पाय के ओमन के तरफ से लेकर के मैं भी गुस्सा होत हूँ तोर बर। तुमन धुरिहा धुरिहा में त गुस्सा होथे। हाँ। अउ ते मोर तीर में रह के काबर गुस्सा होथस? ये तोर दोहा ला नहीं समझे तेने पाय के। जा ढेंकी कुरिया। काबर? भूसा खाबे। बस! मैं बइला भैंसा हूँ रे, भूसा खाहूँ? पाछू कर। ते तो गरवा अस गा। ए! गरवा अस गा। लइका बोजे एती तेती। अउ बुढ़वा बइठ के लगाए जी। जवान बोजे हर्रस ले। भर्रस ले जाके समाए जी। ये का चीज हे बता? नहीं जाने। हाँ, हाँ। लोकल चीज हे। लोकल चीज हे? लोकल चीज हे। का चीज हे हर? चप्पल। चप्पल? चप्पल। कइसे चप्पल हे? नानकुन लइका। हाँ। वो पिन्हन जानथे। जौनी के ला डेरी में, डेरी के ला जौनी में, वो पिन्हन जानथे। ओला के लइका बोजे एती तेती। एती तेती। अब बुढ़वा बइठ के लगाए, डोकरा बाबा मन के बइठ के लगाही। सैंडल ला। सैंडल ला। फीता ला एती ले कदे। एती ले। अच्छा, अच्छा। अउ जवान बोजे हर्रस ले। हाँ। ये फन्ना, आ तो गा कि, आ तो कहत कि भराक ले चप्पल में पहले ता शुरू चे। रेंगई कदे। रेंगई चे। Very good. Very good कथे, लेढ़ा गुरहा नी मिलत हे। इंदल। ओए। संगत कर ले साधु के। साधु के। भोजन कर ले खीर। बासा कर ले बनारस में। रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कइसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले पर नारी के, धुक धुक के भोजन खवाय। साधु के संगत के तो परती में बैठ के धुनी में रमबे, अरे नारी के संगत के तो धुक धुक के भोजन मिली। का संगत करबे अपन नारी के, का संगत करबे अपन नारी के, मर जाय ले दूसर घर जाय। जा। संगत कर ले अपन बेटा के, ताके। सुख में जिनगी पहाय। गलत बात। का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, नारी लाने ले तिरियाय। संगत कर ले अपन परिवार के, सुख से जिनगी पहाय। का बेटा का भरोसा हे भैया? बेटा ला छोटे से नौजवान करबे, नौजवान करके शादी बर ब्याह करके लान देबे, माँ बाप के थोड़ा से भी गलत होगे तो बाप भी नहीं कहे, "ये डोकरा कहीं चला लग का।" वो बेटा का भरोसा करबे, परिवार के भरोसा कर। का संगत करबे अपन परिवार के, का संगत करबे अपन परिवार के, मर जाय ले मरघट ले जाय। हाँ, वो तो ले जाय। संगत कर ले भगवान के, सुघर बेड़ा पार लगाय। ये बात भैया, दुनिया में किसी का कोई ना, अकेला आना है, अकेला जाना है। माँ बाप, बेटी बेटा, भाई बंधु, नाता रिश्ता कोई साथ नहीं दे भैया। सिर्फ भगवान के संगत करबे तो ये जीवन के बेड़ा पार होही। तो आदमी ला भगवान के संगत करना चाहिए। तो भगवान के नाम से एक ठे छोटे से भजन हो जाए, ओकर बाद फिर आगे बढ़ना है। दाई ददा के सेवा ला करबे, प्रभु के कर ले ध्यान, एको घड़ी सतसंगत कर ले, मिल जाही तोला भगवान। हाँ, बिल्कुल सही बात, हकीकत बात है। चलो भाई। माटी के तमूरा बने हे, काया के बने हे तार। माटी के तमूरा बने हे, काया के बने हे तार। जाही रे संगी, ए चोला तर जाही। ए चोला तर जाही, ए चोला तर जाही। नन्हर अकेला जाही रे संगी, ए चोला तर जाही। ए चोला तर जाही, ए चोला तर जाही। कोनो नइये हितवा मितान। जादा झन करबे नरम गुमान, कचलोहा काया तोर। रामा हो सिया रामा। रामा हो सिया रामा, रामा हो सिया रामा। कौशलपुर राजा, रामा हो सिया रामा। रामा हो सिया रामा, हो रामा, रामा हो सिया रामा। रामा हो सिया रामा। रामा हो सिया रामा, रामा हो सिया रामा। रामा हो सिया रामा। रामा हो सिया रामा, रामा हो सिया रामा। कोनो नइये हितवा मितान। कचलोइहा काया तोर, जादा झन करबे नरम गुमान, कचलोइहा काया तोर। हेलो, भदरपाली के रहने वाले, भदरपाली के रहने वाले शिवनाथ भैया की तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों से, तहे दिल से, अगल बगल दिल से, सामने वाले दिल से, नाजुक नाजुक दिल से, नन्हे मुन्ने दिल से ये शुक्रिया ये अदा करता। मोटहर। आँखों में रबे। हाँ। आई गाना फरमाइश हे। गाना फरमाइश हे? हाँ, बड़ा उटपुटांग गाना यार। उटपुटांग गाना? कैसे वो गाना के नाम, माने नाम का हे? बिना मात्रा के। बिना मात्रा के? ए, पैसा वापस कर। काबर? वापस कर। कोई दुनिया में देखेस तोर ददा दिन में बिना मात्रा गाना रही? हाँ, तो फोकट दिस हे। अरे बातचीत करबे तो मात्रा लगथे। हाँ। हाँ कहत के मात्रा। हाँ। हूँ कहत के मात्रा। हाँ हो। कुछु भी गोठियाबे मात्रा लगथे इंदल। हाँ। बिना मात्रा के दुनिया में गाना नहीं रहे। हाँ, तो तुलसीदास अतका बड़ पुराण बना लो, पढ़ पढ़ के आदमी मुक्ति पा जाथे, तो नहीं होई रे। कौन सा पुराण में? कते पुराण में ज्यादा ज्ञान हे? वाल्मीकि रामायण, तुलसी कृत, तो दीपक रामायण देखे हस? दीपक रामायण? हाँ, वो में ज्यादा ज्ञान हे। मैं नहीं देखे हूँ। वाह, मोर कर गुटखा हे, 50 रुपए का फिर रे। अच्छा, तोर जगह हे? साला 50। चल फिर देख जल्दी। 50 रुपए 100 गुटखा ही रे। 50 तो थोरे फिर बे दादा। हाँ, काबर फिर होही त दिसे जी। मिल गे जी? हाँ, एक घड़ी मिल जाही। हाय दे हे। हवे? ए दे तीर में हे। चल फिर तो सुना। तीर में हे रे। हाँ, ठीक हे, बिना मात्रा गाना सुना।